नमस्कार भाग्यचक्र यही अध्याय को आपण मानक पुणी थे स्वागत करुच्ची मु आपण मानकर उपस्थापिका आनी सतपथी। दर्शक बंधु से भली परिस्थिति न उपजिले जड़े केबे भी भिक्षावृत्ति को आपणे निया नहीं। अनेक समय देखा जाए जे जन्म समय ही जड़े भिक्षावृत्ति सहित जड़ित थाए अनेक समय यह देखा जाए जे परिस्थितिर दास ही जड़े भिक्षावृत्ति को आपणे निए। कहीं स्व इच्छा भिक्षावृत्ति करती तो पुणी कहीं परिस्थितिर बाध्य परिस्थितिर ताड़न आसिकी भिक्षावृत्ति करती। पुराण अनेक एमती कहानी अच्छी जे आमर भाग्य आम भाग्य कढ़ाई था जे आमको भिक्षावृत्ति करने को पड़े। जड़े राजा शेष में भिक्षावृत्ति करने को पछाती ना। तेरे भाग्यर कौन एमती परिवर्तन रही भाग्यर कौन एपरी खेल रही जे आमको भिक्षावृत्ति करने को पड़ी था। भिक्षावृत्ति पछरे कौन रही आमर ग्रह नक्षत्र मानकर प्रभाव ए समस्त दिग उपरे आज आम मैंने आलोचना करबा। हाँ यही आलोचना को आगू आगे नापी आज आम सहित पुणी थे उपस्थित अच्छा आपण मानकर अति प्रिय एस्ट्रोलॉजर डॉक्टर भवानी शंकर महापात्र सर कार्यक्रम को स्वागत करुच्ची। नमस्कार। नमस्कार, जय जगन्नाथ। सर एमती अनेक गुड़े दृष्टांत अच्छी जे जड़े जन्मरू भिक्षावृत्ति सहित बापा माँ भिक्षा कर पिला माने भी भिक्षावृत्ति सहित जड़ित होती। एमती अनेक दृष्टांत अच्छी भिक्षावृत्ति सहित से जमा नथिबे किंतु समय परिस्थिति परिवेशर शिकार होइके से भिक्षावृत्ति करेंगे। आ पछरे कौन रही ग्रह नक्षत्र मानकर भूमिका जे जड़े बाध्य हुए भिक्षावृत्ति करने। कारण सर भिक्षावृत्ति को आम समाज गोटे हीन दृष्टि देखा जाए। भिक्षावृत्ति केवल गोटे भल दृष्टि कहार नजर आसे नहीं। समस्त गोटे बहुत छोट दृष्टि घृणा दृष्टि देखती तो से गोटे कर्म करने जड़े कहीं बाध्य हुए। निश्चय सुंदर विषय जे अनेक समय मनुष्य भिक्षावृत्ति कहीं करें भिक्षावृत्ति भली गोटे चरम पदक्षेप बा चरम कार्य से कहीं निष्पत्ति कहीं निए। अनेक समय आम देखू जे आम मन भितर आमर धारणा जे मनुष्य बहुत अभाव पड़े भिक्षावृत्ति करें। मनुष्यर जदि खाद्य वस्त्र को चलैवाई मौलिक चाहिदा को मेंटेन करने जदि कौन रोजगार क्षम नहला उपाय क्षम नहला ताहले भिक्षावृत्ति करें। बा जी पाठशाठ पढ़ी न थाए बा शारीरिक विकलांग लोकटे किसी काम करें असहाय लोक निरुपाय बा वृद्धावस्था अच्छा किसी करें से क्षेत्र में भिक्षावृत्ति करेंगे। किंतु आपण माने निकट अतीत आप न्यूज शुणी जे पुरी रे जड़े व्यक्ति एजुकेटेड लोक जी पाठशाठ पढ़ी भल जॉब करते किंतु तांको गोटे सांसारिक मोह माया खराब लगिला से जगन्नाथ पाखे भिक्षावृत्ति कर चलिया चिंता कले। एवं परवर्ती परिस्थिति जितेबाला गोटे इंग्राजी रे से गोटे आप्लिकेसन लिखिले आप्लिकेसन लिखार स्टाइल एवं प्रोनाउंसिएशन वार्डिंग रू लगिला ये जड़े एजुकेटेड व्यक्ति बाट कौन सी परिस्थिति पड़ी भिक मागुंट भिक मागुले। तेणु ये गोटे कथा भूल प्रमाण हुए जे शिक्षागत योग्यता थिले जड़े भिक मागिबो नाही से कथा को से प्रमाण माने भूल प्रमाणित कले। शिक्षागत योग्यता थाई भिक मागिबो ताले से भली किछि जोग बा संजोग थिबो। एवं पुराण रो मध्ये आमे जानिचु राजा हरिश्चंद्र जी राजा राज परिवार जन्म ग्रहण करथिले तांको हाथ में अखंड क्षमता थिला जे सत्य अहिंसार पुजारी थिले सी किंतु गोटे परिस्थिति रे जाइकरी भिक्षासन ग्रहण करथिले। राजा विक्रमादित्य कथा भी आम से भाव में जानिचु। राजा नलंक कथा आम जानिचु घोड़ा घास काटी अनेक कहानी रही। एवं या पछरे ग्रहंकर दशा पूर्वजन्मर प्रारब्ध ये समस्त कथा को विचार करा जाए। जातकरे आमर जन्म ग्रह चक्र रे मुख्यतः जो फल रही ये फल को आम चारि प्रकार विभक्त करिछु। कौन ना ग्रहंकर स्थिति फल, ग्रहंकर दृष्टि फल, ग्रहंकर दशा फल, ग्रहंकर गोचरीय फल चारिटी फल रही। स्थिति कौन ना जड़े राज परिवार जन्म ग्रहण करिछि अर्थात ता ग्रहंकर प्लानेटरी पोजिशन ता जातक बार्थ चार्ट रे से भली पोजिशन रे अछंती प्लानेटरी पोजिशन सेतिक स्ट्रांग अछि सो दैट से राज परिवार जन्म ग्रहण कला। कहीं से गोटे साधारण व्यक्ति जन्म है ना राज परिवार जन्म ग्रहण कला ता स्थिति से भली अछि। भारत रे जे प्रधानमंत्री जी मुख्यमंत्री जी भल राजनेता जी जड़े आम कह प्रतिपत्तिशाली लोक बा जो मैंने इंडस्ट्रियलिस्ट तांको जातक रे से भली ग्रहंक स्थिति अछि जद्वारा कि से निजक प्रतिष्ठावंत कराई पारिछंती। तेणु ग्रहंकर गोटे रोच स्थिति बा अवस्थिति परिस्थितिर दास होई भिक्षावृत्ति करबा ये तो गोटे कथा
କିନ୍ତୁ ଅନେକ ସମୟରେ ଆମେ ଦେଖୁ ମଧ୍ୟ ଏ କଥା ଅଳସୁଆମୀ ଯୋଗୁଁ ଅନେକ ଲୋକ ମଧ୍ୟ ଭିକ୍ଷାବୃତ୍ତି କରିବାକୁ ପସନ୍ଦ କରୁଛନ୍ତି। ଅନେକ ଲୋକ ବର୍ତ୍ତମାନ କାମଚୋର ଠକ ଅଛନ୍ତି ଯେଉଁମାନଙ୍କୁ ହଁ ବିଭିନ୍ନ ମେକଅପ୍ ନେଇକିରି ଆର୍ଟିଫିସିଆଲ ଇଏ ହେଇକିରି ମିଛରେ କପଡ଼ା ବ୍ୟାଣ୍ଡେଜ୍ ଗୋଡ଼େଇକିରି ଭିକ ମାଗୁଛନ୍ତି ଏବଂ ଧର୍ମ ନାଁରେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଲୋକ ଭିକ୍ଷାବୃତ୍ତି କରୁଛନ୍ତି। ତାରିଣୀ ଫଟୋ ଦେଖିବେ ଗୋଟେ ଧରିଥିବେ ଖଟୁଲିରେ ଆମକୁ ଦିଅ, ମାନେ ଧର୍ମ ନାଁରେ ମଧ୍ୟ ସେମାନେ ଭିକ୍ଷାବୃତ୍ତି ଭଳି ଗୋଟେ ନିଚ କାର୍ଯ୍ୟକୁ ମଧ୍ୟ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କାରଣ ସୁବିଧା ବାଟରେ କେମିତି ଇନକମ୍ ହେବ। କିମ୍ବା କେହି ହନୁମାନଙ୍କ ବେଶ ଧାରଣ କରି, କେହି ରାମଙ୍କ ବେଶ ଧାରଣ କରି, ଭଗବାନଙ୍କ ନାଁରେ ଭଗବାନଙ୍କ ବେଶ ଧାରଣ କରି ସେ ଭିକ୍ଷାବୃତ୍ତି କରୁଛନ୍ତି, ଯେଉଁଟାକି ଆଦୌ ଗ୍ରହଣଯୋଗ୍ୟ ନୁହଁ। ଇଭିନ୍ ବହୁ ସମୟରେ ମଧ୍ୟ ମୁଁ ଦେଖୁଥିଲି ଗୋଟେ ନ୍ୟାସନାଲ୍ ଚ୍ୟାନେଲରେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଡିବେଟ୍ ଶୋରେ ଯେଉଁ ସିଏ ଆକ୍ଟ ଉପରେ ଗୋଟେ ଥିଲା, ବାଂଲାଦେଶର ଅନେକ ମୁସଲିମ ଲୋକ ମଧ୍ୟ ସେମାନେ ଶନିଙ୍କ ନାଁରେ ସାଇବାବାଙ୍କ ନାଁରେ ଭିକ୍ଷାବୃତ୍ତି କରୁଛନ୍ତି, ଯେଉଁଟାକି ଏଇଠି ତାଙ୍କୁ ଗୋଟେ ମାନେ ଭଲ ପନ୍ଥା ମିଳିଯାଇଛି ଯେ ଭିକ୍ଷାବୃତ୍ତି କରିକି ଆମେ ରୋଜଗାର କରିବା। ଆମେ ଯେମିତି ଚୋରି କରିବା, ଗୋଟେ ଚୋର ଥାଆନ୍ତି ଯେଉଁମାନେ ପ୍ରଫେସନାଲ ଚୋର, ଆଉ କିଛି ଚୋର ଥାଆନ୍ତି ବା ତସ୍କର ଥାଆନ୍ତି, ଡକାୟତ ଥାଆନ୍ତି ଯେଉଁମାନେ ଜାଣିଶୁଣି ଗୋଟେ କ୍ରିଏଟିଭନେସଟା ବା ବାଇ ନେଚର ବା ସେମାନେ ଦେଖାନ୍ତି ଯେ ଏଇଟା ଗୋଟେ ଆମ କ୍ରେଡ଼ିଟ୍ ହିସାବରେ ନିଅନ୍ତି, ଆମେ ଅମୁକ ଜାଗା ଯାଇଥିଲୁ ଗୋଟେ କଲୁ। ମଝିରେ ଭୁବନେଶ୍ୱରରେ ନ୍ୟୁଜ୍ ଆସିଥିଲା ଆଜିକି 5 ବର୍ଷ ତଳ 4 ବର୍ଷ ତଳ କଥା, ଯେ ଜଣେ ଡକ୍ଟରଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ସେ ଯାଇକିରି ଗୋଟେ ଗହଣା ଦୋକାନରୁ ଗହଣା ଚୋରି କରୁଥିଲେ। ମା ଏବଂ ଝିଅ ଦୁଇ ଜଣ ଯାଇକିରି, ମାନେ ଗୋଟେ ସମ୍ଭ୍ରାନ୍ତ ଘରର ଲୋକ, ଡକ୍ଟରଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ ଏଜୁକେଟେଡ୍, ସିଏ କିନ୍ତୁ ତାଙ୍କର ଗୋଟେ ଏମିତି ଗୋଟେ ପ୍ରବୃତ୍ତି ଥିଲା ଯେ ଚୋରି କରିକି ଗୋଟେ କ୍ରେଡ଼ିଟ୍ ନେବା। ଚୋରି ସେ କରୁନଥିଲେ ଯେ ତାଙ୍କର ଅର୍ଥ ଅଭାବ ଥିଲା କି ଗହଣା ଦରକାର ଥିଲା ସେଥିପାଇଁ ନୁହଁ, ସେ ଯଦି ଚୋରିରେ ସଫଳ ହେଇଗଲେ ତାଙ୍କୁ ଗୋଟେ ମାନେ ଯେଉଁ କହନ୍ତି କ'ଣ ଆଡ଼ଭେଞ୍ଚର ଗୋଟେ ଥିଲା ଯେ ଏଇ ଟାଇପ୍ର ଗୋଟେ କରି କ'ଣ ଦେଖେଇଦେବା। ସମସ୍ତେ କରୁନାହାନ୍ତି, କିଛି କିଛି ଲୋକ ଠକ ପାଇଁ ମାନେ ହାତ ଗୋଡ଼ କୁଶଳ ଥାଇକି ମଧ୍ୟ ସବୁ ଠିକ୍ ଥାଇକି ମଧ୍ୟ ସେମାନେ ଭିକ୍ଷାବୃତ୍ତି ଭଳି ଗୋଟେ ନେଗେଟିଭ୍ କାମକୁ ସେମାନେ ଆପଣେଇଛନ୍ତି, ନେଗେଟିଭ୍ ଚିନ୍ତାଧାରା ସେମାନେ କରୁଛନ୍ତି। ତେବେ ବେଳେବେଳେ ସମୟ ପରିସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କୁ ଅନିଚ୍ଛା ସତ୍ତ୍ୱେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଭିକ ମାଗିବାକୁ ବାଧ୍ୟ କରେ ବା ଭିକାରୀ ସଜେଇ ଦିଏ। ଯେମିତି ଦାଣ୍ଡର ଭିକାରୀ ହେଲେ ଆମେ ବେଳେବେଳେ ଦେଖୁ ଯେତେବେଳେ ଧନାଧିପତି ଅନ୍ତରସା ଚାଲେ ରାହୁଙ୍କ ଦଶା, ଧନାଧିପତି ଯାହାର ଯେଉଁ ଲଗ୍ନ ସେ ଅନୁଯାୟୀ ଯାହାର ଦ୍ୱିତୀୟ ଭାବର ଅଧିପତି ତାର ଧନାଧିପତି। ଜଣେ ଭିକ ମାଗୁଥିବା ପରିବାରରେ ଜଣେ ଜନ୍ମ କରିବା, ପିତାମାତା ଭିକ ମାଗୁଛନ୍ତି, ତା ଘରେ ଜଣେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କଲା, ତ ସେଭଳି ଗ୍ରହଙ୍କର ଜନ୍ମରୁ ସେଭଳି ଭାଗ୍ୟ ନେଇକି ଆସିଛି। ତାପରେ ଗୋଟେ ହେଉଛି ଗ୍ରହଙ୍କର ଦଶା। ବେଳେବେଳେ ରାଜ ପରିବାରରେ ଜନ୍ମ ହୋଇକି ମଧ୍ୟ ଭଲ ପୋଷ୍ଟ ପାୱାରରେ ଥାଇକି ମଧ୍ୟ ଏମିତି ଗୋଟେ ସିଚୁଏସନ୍ ଆସୁଛି, ଜଣେ ବ୍ୟବସାୟ କରୁଛି, କୋଟି କୋଟି ଟଙ୍କାର ବ୍ୟବସାୟ କରୁଥିବା ଲୋକ ମଧ୍ୟ ଭିକ୍ଷା ପାଉଛନ୍ତି, ଭିକ ମାଗୁଛନ୍ତି, ଏସବୁ କଥା ମଧ୍ୟ ଆସୁଛି। କୋଟି କୋଟି ଟଙ୍କା ବିଜନେସ୍ ଚାଲିଥିଲା, ହଠାତ୍ ସବୁ ବୁଡ଼ିଗଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଗୁଡ଼ିଏ ଲୋକ ଦେଶ ଛାଡ଼ିକି ପଳାଉଛନ୍ତି ଲୋନ୍ କରିକିରି। ବେଳେବେଳେ ମଣିଷ କର ଯେତେ କରୁଛି ଯେ ଭିକ୍ଷାବୃତ୍ତି ଭଳିଆ ଚରମ ସୀମା ଆପଣଉଛି, ମାନେ ବହୁତ କରେଜ ହେଇଯାଉଛି, ଘର ଫର ସବୁ ମର୍ଗେଜ୍ ରଖୁଛି, ଘର ମଧ୍ୟ ବ୍ୟାଙ୍କ ନିଲାମ କରୁଛି, ନିଜକୁ ଖରାପ ଲାଗୁଛି, ବାହାର ଜାଗା ପଳାଉଛି ଏବଂ ସେ ଭିକ ମାଗୁଛି ଯେ ତାକୁ ମୁଁ କେହି ଚିହ୍ନିବେନି ଏବଂ ସେ ସେଭଳିଆ ତାର ବେଶ ବଦଳେଇକିରି ଭିକ ମାଗୁଛି। ଏମିତି ଲୋକ ବି ଆମେ ଅନେକ ସମୟରେ ଦେଖୁଛୁ। ତେଣୁ ପରିସ୍ଥିତି ବା ଦଶା ଏଥିପାଇଁ ମଧ୍ୟ ତାକୁ ଦାୟୀ କଲା। ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟ କଥା ହେଉଛି, ଯଦି ବହୁତ ଜାତକ ଷ୍ଟଡି କରାଯାଏ, ଯଦି ଜଣଙ୍କ ଜାତକରେ ଶନିର ପୋଜିସନ୍ ବହୁତ ଖରାପ ଥାଏ, କାରଣ ଶନି ହେଉଛି ଜୀବିକା, ଭିକ ମାଗିବାଟା ବି ଗୋଟେ କର୍ମ, ରାଜସିଂହାସନରେ ବସିବା ଗୋଟେ କର୍ମ, ଆଇଏଏସ୍ ହଉ ଆଇପିଏସ୍ ହଉ, ପରିବା ଦୋକାନୀ ହୁଅନ୍ତୁ, ଗୁପଚୁପ ବେପାର କରନ୍ତୁ, ଠେଲା ଗାଡ଼ିରେ ଯାଆନ୍ତୁ ବେପାର କରନ୍ତୁ, ଯାହା ବି କରୁଛନ୍ତି ଶନିଙ୍କ ଦ୍ୱାରା ଜୀବିକାର ଗ୍ରହ ହେଉଛନ୍ତି ଶନି। ବ୍ୟବସାୟ କର୍ମ ଯାହା ବି କରୁଛନ୍ତି ଲାଇଫ୍ରେ, ଭିକ ମାଗିବାଟା ବି ଗୋଟେ କର୍ମ, ତେଣୁ ସିଏ ମଧ୍ୟ ଶନିଙ୍କ। ତେଣୁ ଶନି ଯଦି ସେତିକ ଜାତକରେ ଖରାପ ଅଛନ୍ତି, ଲଗ୍ନ ଯଦି ସେତିକ ଡାଉନ୍ ଅଛି ଏବଂ କର୍ମସ୍ଥାନ ଯଦି ସେତିକ ଖରାପ ଅଛି, ଦଶା ସେତିକ ଖରାପ ଚାଲିଛି, ତାହେଲେ ଜଣେ ଭିକ ମାଗିବ। ଗ୍ରହଙ୍କର ଆଇଦର ସେଇଭଳି ଅବସ୍ଥିତିରେ ତୁମେ ଜନ୍ମ ହେଇଥିବ, ଗୋଟେ ଭିକା ପରିବାରରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିବ, ଯେଉଁ କଥା ଆମର ଆଲୋଚନା ହେଲା ଯେ ମା ମାଗୁଛି ଭିକ କିନ୍ତୁ ପିଲାଟାକୁ କାଖରେ ଧରିଛି। ଆପଣ ଆଉ ଗୋଟେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କଥା, ଏଇ ଯେଉଁ ଭିକ ମାଗୁଛନ୍ତି ଯେଉଁ ଦେଖିବେ ରୋଡ଼ରେ ଆମର ଟ୍ରାଫିକ୍ ସିଗ୍ନାଲରେ, ସେଠି ଯେତେ ପିଲା ଧରିଥିବେ ଗୋଟେ ପୁଅ ପିଲା କେହି ଧରିନଥିବେ, ସବୁ ଝିଅ ପିଲା ଗୁଡ଼ାକୁ ଧରିଥିବେ, ଯେତିକି ମୁଁ ଲକ୍ଷ୍ୟ କରିଛି। କାହିଁକି ନା ଆଜି ବି ସମାଜରେ ଝିଅମାନଙ୍କୁ ଅବହେଳିତ କରାଯାଉଛି। ଯଦି ଜଣଙ୍କର ପୁଅ ଅଛି ତାହେଲେ ତାକୁ ଛାଡ଼ିଦେବେ, ସେ ଘରେ ପଢ଼ାପଢ଼ି କରିବ କିମ୍ବା ତାକୁ ଅନ୍ୟ କାମରେ ଲଗେଇଦେବେ ବେପାର। ଆଉ ଝିଅ ଗୁଡ଼ାଙ୍କୁ ଧରିକିରି 4-5ଟା ଝିଅକୁ ଅପେକ୍ଷା କରିକିରି ଯେଉଁମାନେ ଟିକେ
ଅନଗ୍ରସର ଲୋକ ସେ ପୁଅ ଝିଅ ଭିତରେ ଭାରି ଦେଖନ୍ତି ଫରକ ଦେଖନ୍ତି 4ଟା ଝିଅ ହେଇଛି ଗୋଟେ ପୁଅ ହେଇଛି ଲାଷ୍ଟକୁ ପୁଅଟାକୁ ଭଲରେ ରଖିଥିବେ ଖାଇବା ପିଇବା ଦେଇକିରି ଝିଅ 4ଟାରୁ ଛୋଟ ଛୋଟ ତାକୁ ଦ୍ୱାରା ଭିକ ମଗାଉଥିବ ତ ପିଲାମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ବାପା ମା ଇନସିଷ୍ଟ କଲେ ସେମାନେ ଯେ ତୁମେ ଭିକ ମାଗ ଏବଂ ଭିକ ମାଗିକିରି ଖାଇବାଟା ସବୁଠୁ ସହଜ କଥା ଆଜିର ଯୁଗରେ ତେଣୁ ଯେଉଁ ପିଲାଟା ପ୍ରଥମରୁ ମାଗିକିରି ଖାଇଲା ସେ ଭବିଷ୍ୟତରେ ଲାଗିକି ଖାଇବ ଲାଗିକି ଖାଇବ କି ଆମର ଗୋଟେ କଥାରେ ଅଛି ମାଗି ଖାଇବା ଲୋକ ଲାଗି ଖାଇବନି ଲାଗି ଖାଇବା ଲୋକ ମାଗି ଖାଇବନି गोटे कथार अच्छी तेणु से जो 5 वर्ष 3 वर्ष 2 वर्ष जाने जन पका बाबू टे दियो हाथ पते देला 50 मिलगला 10 मिलगला तो गोटे मागी खाଇବା गोटे अभ्यास होगा एनकरेजमेंट होगा काली सकाल से भिक ही मागे अन्य किसी करें तो आम गोटे पीढ़ी को नष्ट करदेलु भविष्य जीवन को नष्ट करदेलु बापा माँ बहुत समय एमती करुँच जहाँकि आदौ ठीक नुह बहुत गोटे देश में भिक्षावृत्ति को बैन कर इंडिया में स्टेप नवा उचित बहुत एनजीओ मैंने एक क्षेत्र में आगौंट से लास्ट भुवनेश्वर में मुझे देखी बहुत भिकारी से गोटे पेन दे दौले जे भिक मागना एटलिस्ट गोटे पेनटे दे दियो आम पेन तुम फ्री दौचु किणिक आनुन जी पेनटा नेला नेला 5 टଙ୍କା 10 टଙ୍କା देला पेन ग्रहण करी भल जदि नदेला तो पेनटा दे दी तुम पलि आस भिक माग ना बढ़िया मेसेज गोटे जाऊला किंतु बर्तमान से बर्तमान जहाँ अवस्था था पुणी सी आगे पलि आसला तेणु मनुष्य नैव मुच्यते आउ जदि जड़े परिस्थिति पड़ी भिक मागुची ताहले आमे ताकू दायी करवा ना कारण तार ग्रह से बाध्य करिछि परिस्थिति बाध्य करिछि ता पाखरे चलिबार उपाय नहीं बा सी विकलांग तेणु सी मागुची ताकू मध्य आमे माने सामाजिक स्रोत सामिल करने जीक आम योगदान रहा कथा आम करवा दरकार विभिन्न एनजीओ माध्यम विभिन्न सोसाइटी माध्यम आम साहाय्य करवा दरकार गरीब सेवा दुखी सेवा भिकारी सेवा ये हूँ माधव सेवा जो माने रियल भिक्षुक बा भिकारी बा जो माने उपायर पंथा नहीं भिक मागुचंती तांको आमे साहाय्य करिया उचित किंतु हाथ गोड़ दंभ थाई कि जो माने भिक मागुचंती तांको आमे भिक्षा न देई भिक्षा न देई अपथ्य दान करिया उचित न भिक्षा न देई तांको आमे तांकर साइकोलॉजिकली से जो से लाइन को जाइचंती तांको आमे मोटिवेशन किसी देई तांको आम अन्य काम रे लगेवा आवश्यक बा तांको जणेवा दरकार तुम एभली काम कर नाही जो द्वारा कि भारतवर्षर गर्व गौरव खंडन हो गोटे फरेनर आसिक देखिए ताको लोक भिक मागुचंती से कौन फिल करिवो तेणु ये जिनिस द्वारा आवश्यकता रही या द्वारा माने गोटे जाति गोटे कह गोटे देश या द्वारा लज्जित होछि बहुत भल कथा सर कहले भिक्षावृत्ति तो कई भल खुशी रे मागंती ना जमती बहुत कम लोक छन जो माने अलसुआ बणिया जोगु मागंती आ कई परिस्थिति दास ना किंतु वर्तमान दुख लागुचे सोसाइटी रे अलसुआमी रे मागिया लोक संख्या 70% अधिक हो गलानी बढ़ी से भिखारी संख्या बढ़ी चली आज्ञा सर किंतु जहाँ भी हम समाज गोटे आईना देखेबार आवश्यकता वर्तमान आसी आम ये कार्यक्रम माध्यम आपण देखिले से आईनाटी आशा करुच्ची समस्ते बुझी पारे आपको बहुत बहुत धन्यवाद गोटे सोशल टॉपिक उपर एते सुंदर भाव में विस्तृत भाव आलोचना कर नमस्कार नमस्कार जय जगन्नाथ दर्शक बंधु परिस्थिति हो बा परिवेश हो किंबा आपणकर प्रकृति एवं प्रवृत्ति जेकोसी कारण था पछके जदि आपण माने भिक्षावृत्ति को आपणे नहीं ताहले आपण माने मने मने भाबी नियंतु जे आपण माने दुनियार सबुठारो गोटे खराब कर्म को आदरी छंती आपण को पाखरे एमती बहुत सुयोग अछि जहा द्वारा आपण कर्म करि परिबे एवं कर्म माध्यम रे रोजगार मध्य करि परिबे तनो रोजगार करंतु निजर कर्म को नेकी भिक्षावृत्ति को ना करंतु भिक्षावृत्ति ठारो दूरे जांतु एवं गोटे भलो मनुष्य नहीं कि अपन स्वाभिमान सहित बंचिया समाज रे चेष्टा करंतु समय जेछि कार्यक्रम को एट रखुछि विदाय दियंतु नमस्कार जदि आपणक जीवन रे व्यक्तिगत पारिवारिक समस्या कर्मक्षेत्र नियुक्ति वैवाहिक समस्या वास्तु दोष एवं माली मकदमा आदि समस्या थाए ताहेले समस्यार समाधान और परामर्श पाई आमकु जोगाजोग करंतु ज्योतिर्वेद डॉक्टर भवानी शंकर महापात्र बुधेश्वरी कॉलोनी प्लॉट नंबर 26 भुवनेश्वर फोन नंबर 9776833302 9439444924 आमर वेबसाइट www.srijagannathastro.com डीटीवी ओडिया देखिवा पई सब्सक्राइब करंतु एवं बेल आइकन को मध्य दबाई दियंतु।